पंडित जी तै न्योता दे दिया। न्यू कह, "पंडित जी, म्हारै जीमण आ जाइए।" अब पंडित जी नै सोच्या, "भाई सेठ आदमी, अच्छा तगड़ा राशन मिलेगा खाण नै।" 2 दिन पहले खाणा पीणा छोड़ गया, जगह बनाणी शुरू कर दी। 2 दिन बाद में पहुंच गया। अब लाला जी कित बेचारा कंजूस आदमी, तीन वे डबल टोंड की थैली पाड़ रहा दूध की, उनमें चावल गेर के खीर बणा दी, थोड़ा सा चूरमा चारमा करके, मतलब कुल मिला के पंडित जी कै आगै धर दिया सामान। पंडित जी नै करके हरिओम दो चार मार के छिट्टे सिर लाग गया, सूड़ गाण दो जी, सब किमे साफ। कुणबा खड़्या खड़्या देखे छोड़ेगा कि नहीं छोड़ेगी नहीं। अब खड़्या होकर चालण लाग्या भेंट पाणी में, छोह तो आ रहा लाला जी नै, अर वे 10 रुपये देण लाग्या। अब पंडित जी बोल्या, "सेठ जी, 10 का के जमाना रह रहा, 10 रुपये कौण ले है?" अब लाला जी नै छोह तो आ रहा था, बोल्या, "के नाम है पंडित जी, रुपये दूंगा 10,000, एक काम कर दे।" बोल्या, "के?" न्यू कह, "म्हारे घरां में 1 किलो के रसगुल्ले और धरे हैं, उननै और खा जा, 10,000 रुपये दूंगा।" बोल्या, "10,000 देगा?" बोल्या, "एक बार दिखा दे कोड कोड है।" अब देख के बोल्या, "1 मिनट, मन्नै 20 मिनट का समय दे, तेरे ये भी खाऊंगा कि नहीं खाऊंगा, पक्की शर्त लगा ली।" बोल्या, "सुन ले, जब नहीं खाए गए तो 15,000 तेरे पै तै ले लूंगा।" लाला बोल्या। अब बोल्या, "20 मिनट का समय दे, पक्की शर्त लगाया करूं।" 20 मिनट बाहर जाके आया, वापिस आके बोल्या, "हाँ, अब आण दे उस डब्बे नै।" 15 मिनट लगाई, चरखा हाथ चाले, 1 मिनट में साफ। बोल्या, "ल्या रुपये गिण दे।" अब लाला जी नै रुपये तो दे दिए। बोल्या, "भाई मेरे एक बात समझ में नहीं आई, तू यो 20 मिनट में इसा के करके आ गया, ये सब क्यां का सूत बांध दिया, के कर दिया?" वो बोल्या, "ना, आपां कच्ची शर्त नहीं लगाया करते, पक्की शर्त लगाया कर।" बोल्या, "कर के दिया 20 मिनट में, सब क्यां नै सूत बगाया?" बोल्या, "भाई मैं देबू हलवाई कै गया, 100 रसगुल्ले पहले खा के चेक करे, खा जाएगा कि नहीं खा जाएगा।" तो इसे इसे राछ आदमी पड़े हैं। आइए आगे। वो एक बार एक आदमी की घरआली उसतै रोज न्यू कह, न्यू कह, "ओ पिया जी, ओ पतिदेव, तेरे तै मैं घणा प्यार करूँ हूँ और तेरे बिना रोटियां का एक टूक भी नहीं तोड़ूं।" अब उसनै सोची, "दिखा रांड की परीक्षा लेके देख तू।" माँ वो साले दिन घर तै बाहर चला गया, घरवाली नै दाऊं गच्चू चूरमा बनाया, दाऊं खीर बनाई, अर आण में जानबूझ के लेट हो गया। अर लेट होके के काम करया, घर की जो चौखट होया करे, मेन दरवाजा, उसमें टांग फंसा के अर उल्टा न्यू लटक गया, जणू मर गया हो। अब घरवाली बाहर आई, हाथ हूथ लगा के देख्या, न्यू कहे, "यो तो मर गया।" न्यू कह, "मर गया तो मर गया, किसका के कर गया, चाल वा खीर ठंडी हो रही है।" खा पी के बाहर आई, आके रोण लागी, न्यू कहे, "रे बर्बाद होगी, रांड होगी।" अबे पड़ोसी आगे सुन के, न्यू कह, "के हो गया?" न्यू कह, "यो मर गया।" न्यू कह, "मर गया तो चाल, इसनै फूक के आवांगे।" अब एक आदमी बोल्या, "अब इसकी टांग चौखट में ही ढाल फंस रही है, के तो यो चौखट पाड़ी जा अर के इसकी टांग काटी जा।" वा लुगाई बोली, न्यू कह, "ओ स्याणा, चौखट कुण लगवावैगा, टांगां नै कतर दे।" अर वो लटक्या लटक्या सोचे, न्यू कह, "रांड करेगी काम, छोड़े कोन्या।" अब इतनी देर में एक स्याणा सा बूढ़ा था, वो आया, आके बोल्या, "अरे तेरा पति था, तेरे आधे अंग का साझी था, यो तो मर गया, पर के बेरा इसकी आत्मा सुणती हो, इस तै कान में प्यार के दो बोल तो बतला ले।" "अच्छा करूँ सूं।" जाके कान में न्यू कह, "ओ पिया जी, ओ पतिदेव, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो, आप तो चले गए, कुछ हमारी तरफ भी लखो।" वो कुण सा मर रहा था, काढ़ के टांग होकर सीधा न्यू, "खीर तो खा गई लपालप, थोड़ो चूरमो भी चखो।" न्यूए एक बार एक गांव की सारी सासू इकट्ठी होकर हरिद्वार गंगा नहाण जाती। अब रास्ते में सिस्टम ऐसो बैठ्या हुआ, बस पलट गई, सारी सासू खत्म। अब सारे गांव की बहू कट्ठी हो रही, रोण लाग रही, हू हू माच रही, एक आधी सच में रोवै, एक आधी झूठा थूक लगा रही, सारी रोवै। 2 घंटा रोई, 2 घंटा रो के सारी चुप होगी। एक बहू सब तै घणा रोवै, चुप ही ना होवै। अब उसकै बगल वाली बहू जाके उसकै कूणी मारी, न्यू कह, "ए भाण, सासू तो म्हारी भी मरी थी, पर तेरी सासू के सोने की थी, तू चुप ही ना होती।" वा बोली, "भाण, मैं नू ना रोऊं, मेरी सासू मर गई।" बोल्या, "और?" बोली, "मैं नू रोऊं सूं के मेरली नै घर छोड़ आई, उरै ल्याती, वा की बेइज्जती सह जाती।" तो बेरा नी पाटता कुण क्यों रोवै है। एक रागनी आपके बीच में सुनाऊंगा, उपदेशात्मक रागनी होगी। रागनी का बोल समझने वाले के लिए कति कांटे के ज्यूं। किस प्रकार से, आइए।